इजे रोरे मन के दिसत है, इजे मंजर हमरे के यहाँ पानी बालू और ऐसा लागत है जैसन कि ये तो पूरा खेत ही बन चुकी है, पूरा बिल्कुल ही समतल हो चुकी है। लेकिन एक समय रहे यहाँ कि यहाँ घर बार रहे, घर रहे, बिजली बत्ती सब कुछ रहे, आदमी खुशहाली कर जिंदगी जियत रहे। लेकिन जहाँ कहीं एखन नज़र जाते हैं हमरे के हर जगह बाढ़ से जे प्रभावित आदमी मने कर यहाँ देखते ही कादो पानी आहे और जंगल झूड़ जितना भी बुहाई के आवल चीज़ मन यहाँ अटैक है और काफ़ी जे घर मन रहे, एक्चुअली तो जे घर मन रहे वो समतल हो चुके। विशेष मैं यहाँ देखे के चाहना, इस जगह यहाँ देख सकल जे यहाँ एक तो छोटका खुटी और टीना ही बाई है, लेकिन यहाँ कभी बहुत बड़का घर रहे, घर रहत रहे यहाँ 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 घर रहे। लेकिन ई जगह ही एक जे बालू और बालू पूरा दिसत है। ई यहाँ बाढ़ आलक, ऊपर से बाढ़ आई के पूरा घर के एक ही बार में झटक के यहाँ से बुहाई के ले गलक और यहाँ जितना आदमी मन रहा उ मन तो किसी प्रकार से बच गए, लेकिन ये घर बिल्कुल कुछ भी नहीं बचे। यहाँ देखे सकल जे टीना छोटे छोटे का टीना और एक तो छोटका खुटी बाई है और कुछ भी नहीं। यहाँ बिल्कुल नदी जैसन हो जाए, ऐसा लागत है देख के जन कि यहाँ कभी नदी होत रहे, लेकिन यहाँ एक्चुअल में देखे जाल से यहाँ घर रहे और आदमी मन मजबूर रहा है, यहाँ मजबूर हो जाए कि मने तंबू बनाए के यहाँ जब प्लास्टिक का तंबू बनाए के रहते हैं, वो बांध के रहते हैं, कोई रास्ता में रहता है, कोई केकरो घर में जाए के रहते हैं, खुद से खाना बनाए के, मतलब अलग से, मतलब घर कर घर तो नहीं के तो बाहरे खाना बनाए के रह के खाता है। बहुत मजबूरी कर जिंदगी यहाँ जियाता है। और ये जे घर यहाँ रहे के हमरे बार बार बताते हैं, लेकिन घर यहाँ कुछ भी नहीं किया। और हमरे विशेष ये घर कर जे मालिक यहाँ जे रहे, जेकर घर रहे, वो मालिक मन से हमरे मन बात करब। हम इनकर बीच में दीदी यहाँ आ जाओ थोड़े कुन। दीदी आहे हम इनकर बीच में, हमें दीदी से बात करब। दीदी, एखन फिलहाल तो यहाँ खाली बालू दिसत है, यहाँ खाली बालू कर अलावा कुछ भी ना, एक तो छोटे छोटे खुटी है, तो का इस जगह कैसन टाइप से घर रहे? मोर टोंग घर रहे, बड़ा सा टोंग घर रहे और जितना गाय गरू, जितना छिगरी पठरू सब मोर हिये रहे। और कंपनी के घर में मैं गाँव बेटे हम हुआ सुतत रही खाए पी के और मोर जितना संपत्ति मोर ही घर रहे, सबके बोहाई के ले गेला। अच्छा, यहाँ हले जे एखन बाढ़ अलग से एखन आदमी नहीं रहा, लेकिन घर रहे? घर रहे। उ सामने जे दिसत है पक्का घर, दूसरा ना लगे दीदी मन के घर के, उमन हिया सुत रहलै। उमन के ये बगल के घर के दादा ठो उठालक और इमन के 10 मिनट के टाइम रहे जे उठ के इमन भाई के हमी के हुआ गेलै, नीचे घर गेलै। बिहान के बात है के नीचे घर गेलै भाई के और उतने को निमन नहीं उठाए रहता है, इमन ने घर के सामने संगे संगे भसाई जाता है दीदी मने। हाँ। लेकिन इस जगह में घर जब रहे तो यहाँ कोई आदमी नहीं रहा, भाग्यवश कोई आदमी तो नहीं रहे? हाँ। आदमी बच गए तो यहाँ बच गेल, हियाँ कर बचली हम। हुने कर हुआ सुतत रही जब बचली और जे हियाँ दीदी मन सुत रहलै से मन गेलै कुत्ते कुत्ते हमिन घर, तब हमिन हुआ सुत के आई के अब हियाँ रोड से देखो तो हम कर घर के और जितना गाय गरू सबके भाषा। घर में का का रहे? घर में सुते के लिए बेड रहे, अलना, शोकेस, टेबल उ सब रहे और गाय गरू, छेगरी पठरू। घर के का नया ही बनाए रहा या बहुत पुराना घर? ना रहे? ना ना, नया घर रहे। नया घर हाँ। रहे, बिल्कुल। तो यहाँ जैसन देखा थी हमरे मन तो खाली बालू बालू ही है, एखन तो कुछ भी नहीं बाई से। गाय गोरू कितना रहे यहाँ? मोर 20 ठो रहे, 15 ठो छोटे छोटे बछरू रहे, दूध पिया बछरू रहे और बड़का बड़का गाय मने दामरा मन रहे। सब बुहाई गेल? सब बोहाई गेला। एक ठो कोनो नाखे जे फोटो खींच के राखबू, उ भी नाखे। कुछ भी नहीं? नहीं, कोनो नहीं पाली। यहाँ ये जे गांव में हर जगह जे तहस नहस हुए, कितना घर रहे हुए लगभग? ए कम से कम जितना खाती होला के 100 लगभग हिने कर जितना। लगभग 100 हाँ। घर खाती हुए? हाँ, उतना ठीक से तो बताए के नहीं सकबो मोय, वो लगभग कर खाती होला 100। घर में के रहला तोरे में? हम नहीं है, हम तो परिवार के हम पांच फैमिली आई, सास ससुर है। हाँ, और ई दीदी मन जे है उ मन हम कर गाय गरू मन के खोललाई और उ मन कोनो निकले के नहीं सकले और भागलाई, पर हम कर गाय गरू एक ले नहीं मिले। गाय गोरू खोललाई लेकिन नहीं पास वो बहाई के चले गेला? का ओकर मतलब मृत शरीर भी नहीं पाए? नहीं, नहीं पाई एक कहाँ ले नहीं गेलक? पाई। गेलक? नहीं। ओके, ई गांव में केकरो मृत्यु होला? ई गांव में नहीं हो है। ई गांव में नहीं। नहीं है नहीं। मृत्यु, लेकिन सबके जान बचा के भाग। जान बचा के भाग घर तो सकले। काफी ज्यादा हालत खराब। हाँ, घर मने रहे के लायक नाखे घर। रहे के लायक नहीं। हाँ। लेकिन यहाँ देखा जे तंबू मन बनाए के रहता है, का दिन भर इसने ही रहन, तंबू में रहन? हाँ, हम दिन भर इसने रहिला, रात घर घर जइला, हुआ जे हम कर कंपनी कर नीचे घर जो है। कंपनी हाँ। के क्वार्टर के। हाँ, हुआ सुतिला, हुआ खाना पीना टंडू पीला में या सुतिला। बामन नंगा में? ना ना, टांडू में। टंडू में वहाँ कंपनी का क्वार्टर। हाँ। तो एखन का का यहाँ बहुत सारा आदमी मतलब सहूलियत लेके आवत है ना, हेल्प करत है? हाँ। तो का का हेल्प एखन तक पाई चुका? हम इनके देवत है, खाना पीना बनाई देवत है, खात ही, दिन भर हिने खात ही। और उन्हें से कपड़ा लत्ता, चौर, दाल, बिस्कुट इस्कुट, पानी उनी सभे देवत है हमन के। ई गांव में का ऐसन भी आदमी आहे जेकर एके ठो घर रहे, ओकर बाद में ओकर जगह एखन घरे ना के? तोरे मन के तो ई घर तो चल बहाय गेल, दूसरा घर क्वार्टर आहे, लेकिन ऐसन भी आदमी आहे जेमन के घरे ना के, एखन रास्ता में सुते के? हाँ, ई जग ई बगल में दीदी मन है, इमन कर कोनो नाखे, कोनो नाखे। उमन उकर कर घर रहा था, इमन कर कोनो नाखे। फिलहाल हमन कर तो कंपनी कर घर रहे जे हुमर रहा थी, पर इमन कर कोनो नाखे ककरो जगह। उमन के भी सब बहाइए? सब बहाई गेलक, हाँ। उमन के भी गाय गोरू रहे हुए? इमन कर भी गाय गरू रहे। सब? हाँ, सब। इमन कर छेगरी, पटरू, मुर्गी, चंगना सब रहे, इमन कर सब बहाई गेलक। तो जिस प्रकार से यहाँ हालत हो जाए, हालात काफ़ी गंभीर आहे। यहाँ आदमी मन कर केकरो तो भले ही केकरो क्वार्टर आहे तो मन रहत है, लेकिन बहुत कोई आदमी आहे जे मन कर जगह एके ठो घर रहे, एके ठो आसियाना रहे उमन कर रहे कर लगिन, लेकिन उ भी दुर्भाग्यवश वो एगो आसियाना भी उमन कर माटी में मिल जाए, वो पानी में बुहाई जाए। कुछ भी न के एखन तक उमन कर घर में एखन अगर रहे कर। लेकिन अब जे मने आई के हेल्प करत है, मदद करत है तो कुछ मिलत है। अगर वो मदद भी नहीं रही तो फिलहाल तो काम तो ठप हो चुके है, रास्ता ब्लॉक है, काम काज कुछ होत नहीं के और खुद से कुछ किन के तो खाई नहीं सकते हैं। लेकिन जे सहूलियत, जे हेल्प, जे मदद मिलत है समाज कर आदमी मने या एनजीओ मने आए के यहाँ जे मदद करत हैं, ओकरे से ही खाए के लिए मिलत है। तो ज़्यादा से ज़्यादा आदमी मने सपोर्ट करत हैं भी और हमरे मन फिर से अपील करेला कि तोरे मन जितना भी सकबा, जितना सकता, अपन शक्ति भर जितना सहयोग कर सकता। ई महीना 2 महीना भर तक मन के सामने के लिए समय लागे एगन तो आज नहीं, कल नहीं, लेकिन एक दिन जरूर जितना सकता अपन हिसाब से, अपन ताकत अनुसार जरूर मदद करा टंडू बामन कर। लेकिन और प्रे करा कि टंडू और बामन नगर जल्द से जल्द रिकवर हो सको। मैं प्राइम सादरी से आर्यन का। ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो के शेयर करा और सब्सक्राइब करा, फॉलो करा, ताकि और भी हमरे मने अपडेट देवे सको। प्रॉब्लम। जोहार।